अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। एगो आदमी के लोहा लकड़ के दुकान रहे। जब वो आदमी दुकान पर जाए तो अपना संगे अपना छोटका बेटा के भी लेके जाए। एक दिन अपना बाबूजी के काम करत देख वो बचवा सवाल कैलस, बाबूजी ये दुनिया में आदमी के कितना दाम हुई? एगो छोट बच्चा के मुंह से ये तरह के सवाल सुन के ओकर बाबूजी तो अचरज में पड़ गईले। तनिका देरी सोचला के बाद कहले, बेटा कोनो आदमी के दाम लगावल बड़ा मुश्किल काम है। आदमी के दाम केहू नहीं लगा सकत, काहे कि इंसान अनमोल होला। बेटा कहले, बाबूजी का सब आदमी के कीमत और महत्व बराबर होखेला? बाबूजी कहले, हाँ बेटा, सब आदमी बहुते कीमती और महत्वपूर्ण होखेले। छोटा बच्चा के बात समझ में ना आई। फिर वो अपन बाबूजी से सवाल कैलस, बाबूजी अगर सब केहू बराबर होखेला तो दुनिया में केहू के ढेर सामान तो केहू के कम काहे बा? अब की बेर बेटा के सवाल पूछला पर ओकर बाबूजी जवाब देवे के बदला एगो बड़ी बात कहले, बेटा एगो गोदाम में लोहा के रड रखल बा, जा तनी लेके आवता। बेटा कहलस, ना बाबूजी, पहले हमरा के जवाब दी, ओकरा बाद हम रड लेके आई। बाबूजी कहले, पहले रड त ले आवा, ओकरा बाद हम तोहरा के आराम से सवाल के जवाब दे। बेटा मान गई और ई जाके रड लेके आई। रड ले आते ओकर बाबूजी सवाल पूछले, बेटा एकर कीमत कितना दाम हुई? बेटा कहले, एकर दाम 300 रुपया बाटे। बाबूजी कहले, अगर हम एकर बहुत छोट छोट काटी कील बना दे तो एकर दाम कितना हो जाए? बेटा कुछ देर सोचलस और कहलस, तब तो और महंगा हो जाए, लगभग 15,000 रुपया हो जाए। बाबूजी कहले, अगर हम ए लोहा के घड़ी में लगाए वाला स्प्रिंग बना दी तो एकर दाम कितना हो जाए? बेटा अब अझुराए लागल, कुछ देर जोर घटाव कैलस, ओकरा बाद खुश होके कहलस, तब तो बाबूजी एकर दाम बहुत ढेर हो जाए, 15,000 से भी बहुत ढेर हो जाए। बाबूजी अपना बेटा के समझा के कहले, ठीक यही तरह आदमी के कीमत ऐसे ना होखे कि अभी वो का बा। आदमी के कीमत एकरा पर होखेला कि वो कितना काबिल और कितना मेहनती बाटे। अब बेटा अपन बाबूजी के बात समझ गई। कहानी तो खत्म हो गई, लेकिन रउआ सब यह कहानी के मतलब समझनी कि ना? अगर रउआ अभियो नहीं समझ ले तो जान ली, कोनो आदमी के कीमत केहू नहीं लगा सकत। हर आदमी के कीमत ओकर गुण अवगुण से होखेला। मान ली कि कोनो आदमी खेती बाड़ी करता तो उस समय उनकर कीमत कुछ और ही हुई, बाकी वही आदमी के जब कोनो स्कूल में मास्टर की नौकरी लग जाए तो उनकर कीमत कुछ और हो जाला। कोनो आदमी के कीमत